के बीच मालती पंडित एक बहुत प्यारा देखो संजू बहन के थप जाए और हमारी माया बहन के कच्चन बहन के सब बहन के थप पे जाए। चैनल पे आप लोग प्यार दुलार देंगे। एक गीत बहुत झटका सुना हुआ आप सबके बहुत बढ़िया मजेदार झूम जावा सब कोई मालती दीदी के गाना पर और झूम के दिखावा ये कैसन गवन दे। अरे कमन दई द भौजी कमन दई द भौजी कई दा गहनवा कमन दई द भौजी लगैया गहनवा कमन दई द भौजी लगैया गहनवा कमन दई द भौजी कमन दई द भौजी कमन दई द भौजी लगैया गहनवा कमन दई द भौजी लगैया गहनवा कमन दई द भौजी नोटा ना ले बई बटुला ना ले बई नोटा ना ले बई बटुला ना ले बई लोटा ना ले बई बटुला ना ले बई सुबह कई टेलरिया सागुन दई द भौजी सुबह कई टेलरिया सागुन दई द भौजी लगैया गहनवा कमन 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 दई द भौजी हरवा ना ले बई कड़िया ना ले बई हरवा ना ले बई सिकड़िया ना ले बई हरवा ना ले बई सिकड़िया ना ले बई सुबह कई बेदिया सागुन दई द भौजी सुबह कई बेदिया सागुन दई द भौजी लगैया गहनवा कमन दई द भौजी लगैया गहनवा कमन दई द भौजी लगैया गहनवा कमन दई द भौजी सड़िया ना ले बई लहंगवा ना ले बई सड़िया ना ले बई लहंगवा ना ले बई सड़िया ना ले बई लहंगवा ना ले बई सुबह कई चुनरिया सागुन दई द भौजी लगे सुबह के चुनरिया सागुन दई द भौजी लगैया गहनवा कमन दई द भौजी लगैया गहनवा कमन दई द भौजी खटिया ना ले बई मचिया ना ले बई खटिया ना ले बई बचिया ना ले बई खटिया ना ले बई गदा ना ले बई सुबह कई ताकियवा सागुन दई द भौजी सुबह कई ताकियवा सागुन दई द भौजी लगैया गहनवा कमन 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 दई द भौजी। आप लोग के गाना सुना रहे हैं जैसे लगे कमेंट में बताना। आप लोग धन्यवाद।